लिखल शुरू हो गई बा। हम बता दी भैया कि रात के एगो फोटो वायरल होता, क्या कहें भैया? देखी पवन सिंह के अभी तहलका बता अभी गिरल नहीं है, तले पवन सिंह फोटो देखा के लोग के झटका देता रहो। कहे से कि भैया रात के एगो गाना शूट भइल बा, बहुत ही कमाल के गाना जौन बा कि शूट भइल बा। ठीक बा, ओकरा बारे में हमनी के बात कर जाई, लेकिन सबसे पहले भैया बर्थडे के बारे में तनी ऐसे बतिया ली। कहे से कि सब लोग कहता कि इहे बर्थडे वाला गाना हो, का कहे में पर। देखिए एगो और बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह इतना ना गाना के तैयारी कर दिल बड़े, इतना ना गाना के जौन बा कि रिलीज करे के डेट रखे वाला बड़े कि सारा लोग कंफ्यूज बा जे आखिर बर्थडे के हो कौन। तो हम सबसे पहले बता दी कि काल प्रियांशु सिंह डल्ले रहन कि बर्थडे के गाना रिकॉर्डिंग फाइनल हो गया। अब राजा भैया भी देख रहा है, ये फोटो अभी फोटो देख के बहुत लोग कहता कि बर्थडे वाला गाना हो। अपर्णा मलिक के में काम कैले बड़ी, लेकिन हम तारा लोग के बता दी कि क्लियरली मेंशन कइल गइल बा कि ई जोन बा वो इन म्यूजिक के लोकगीत ह पावर स्टार पवन सिंह के साथे। मतलब कोनो इन म्यूजिक कंपनी बा जवना के अथी ई पावर स्टार पवन सिंह के एगो लोकगीत शूटिंग होता। तो बर्थडे के गाना जैसे रिलीज हुई ओकरा कुछ दिन बाद भैया इन म्यूजिक से गिरे वाला बा, है इन म्यूजिक। ठीक बा, इन म्यूजिक से गिरे वाला बा केकरा साथे? अपर्णा मलिक के साथे बवाल गाना है, ठंडी स्पेशल गाना लागता। काहे से कि वो एगो और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के काल म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह डॉलर वन आंसू प्रियांशु के जोड़ी के लेके सारा लोग एगो एक्साइटेड बा कि भाई गाना बहुत कमाल होके वाला बा। काहे से कि इतिहास रहल बा आंसू प्रियांशु के जोड़ी के, प्रियांशु सिंह के म्यूजिक, आशुतोष तिवारी के लिरिक्स बहुत कमाल, बहुत धमाल होला। और बहुत सारा ऐसा गाना बा जौन की इतिहास रचले बा। तो बर्थडे में अगर ई लोग के आवता तो कुछ ना कुछ पवन सिंह के स्पेशल मिलल हुई, तबे पवन सिंह अपना बर्थडे के दिन वो रिलीज करे वाला बना। तब पावर स्टार पवन सिंह के प्यार करे वाला जितना लोग बा सब लोग के बता दी कि इंतजार रखी, दिल थाम के बैठी, बहुत बड़ा बड़ा अपडेट, बहुत बड़ा बड़ा गाना होता। अभी तो जौन की मतलब नया साल के शुरुआत से ही तबाही होके वाला बा। बाकी अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिया लो, वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलता है अगला वीडियो में, तब तक आती है, नमस्कार।